வணக்கம் நம்ம அந்த பதிவில் வந்து பவமான சுத்தம் இதை வந்து சொல்ல போகிறோம் இந்த சுத்தம் வந்து வேத மந்திரம் இதனால் என்ன பயன் அப்படி கேட்டால் இது அகத்தையும் புறத்தையும் வந்து சுத்தப்படுத்துறீங்க ஸோ நம்ம எவ்வளோ தூரம் சுத்தமாக இருக்கிறோமோ அந்தளவுக்கு நமக்கு நல்ல பலன் கிடைக்கும் தான் இப்போ வந்து இந்த பவமான சுத்தம் வந்து என்னென்னா முந்தைய வாழ்க்கையின் எதிர்மறையான விளைவுகளை அகற்றும் பலனை அளிக்கிறது இது தடைகளை கிடக்க உதவுகிறது ஒரு நபரோட ஒட்டுமொத்த நல் வாழ்க்கைக்கு இது வந்து உதவுது இது வந்து எல்லாவித பாவங்களையும் போக்குகிறது ஆன்மாவிற்கும் வாழ்க்கைக்கும் தூய்மையை கொண்டு வர உதவுகிறது இடையூறுகளை வெல்றதுக்கு என்ன வாய்ப்போ அதையும் வந்து ஏற்படுத்தி கொடுக்கிறது நம்ம ஆன்மாவையும் ஸோ அகமும் புறமும் இந்த வாழ்க்கைக்கும் நமது ஆன்மீக பாதையில் நடந்து முக்தி அடைகிறதுக்கும் இந்த சூத்தம் வந்து ரொம்ப உதவியாக இருக்குது இது கேளுங்க இதோட டெக்ஸ்ட் வேணும்னா நீங்கள் டவுன்லோட் பண்ணிக்கலாம் பவமான சூக்தம் ஓகாரிஷம் சுரபினோமகரது பிரண ஆயோகம் சிதாரிஷது அபோகிஷ்டாபக तानभूर्जे तदातना मघैरणाय सक्षसे यो वत्सिवदमोरसः तत्स पाजयते घनः वुसतीरिवमातरः तस्मा अरङ्कमामवग यस्य क्षयाय जिन्पता आपो जनयदातनः ओम्भूर्भुवस्तुभः हिरण्यवर्णात्सुजयप्पावगायासुजातः कस्य भो यास्विन्द्रः अग्निं ह्यः गर्भम् तदीरे विरूपास्तानाभः सद्गुस्यो न भवन्तु यासा कुं राजा वरुणो याधिमध्ये सत्यानुदे अपभस्यन्धनाम् मधुसुदत्सुजयो या पावगास्तानाभःसद्गुस्यो न भवन्तु यासां यासाम् देवाद्विगृह्दिपक्षम् या अन्तरिक्षे भगुधा भवन्ति या पृथ्वीम पाये सुंदरं देशोक्रास्ताना आबस अगुष्जोना भवंतो सिवेना मासक्रुदाबस्यदा बस सिवायादन वो बप्रसदत्वचं में वो मयि वच्चो बलमोजो निदत्ता भवमानस्वर्जना पवित्रेन वजश्निहि यः पौधाः पुनन्तु पुनन्त मा देवजनाः पुनन्तुमनवोधिया पुनन्तु विश्व आयवः जादवेदः पवित्रवत् पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदीत्यत् अग्ने कृत्वा कृतु कुम्भृणो यत्ते पवित्रमर्जुषी अग्ने विदधमन्तरा ब्रह्मदेन पुनीमहे उभाभ्याम् देवसविदः पवित्रेण सवेन च इदं ब्रह्मपुनीमहे वैश्वदेवी पुनदी देव्यागात् यस्यै बह्वीस्तनवीदपृष्ठाः तया मदन्तः सतमाद्येषु वयग् स्यामपदयोरयीनां वैश्वान्नरोरस्मिभिर्मा पुनाद् पादप्राणेनै शिरोमयोभूः या वापृथिवीपयसा पयोभिः वृदावरिेमा पुनीताम् प्रगद्भिः परिशिष्टै परिशिष्टैदेवमन्मभिः अग्ने दक्षै पुनाहिमा येन देवा अपुनता येनापो दिव्यङ्कसह तेन दिव्येन ब्रह्मणा इदं पुनीमहे यः पावमानीरद्येति ऋषिभिः सम्पृतगुं रसं सर्वगुं सबोधमस्नादि स्वदिदं पापमानीर्यो अत्येदि ऋषिभिः सम्पृतगुम् रसम् तस्मै सरस्वतीदुगे क्षीरगुम् सर्भिर्मधूतकम्पीः सुदुगागीपयिस्पदीः ऋषिभिः सम्पृतो रसः ब्राह्मणेष्टमुदगुम् इदम् पावमानीर्धिसन्तु नः इमम् रोगमधो अमुम् कामाम् समर्पयन्तु नः देवी देवी समाप्रदाः पावमानी स्वस्य यनीः सुदुगागीकृतस्तुतः ऋथिभिः सम्प्रतो रसः ब्राह्मणैः अमृतघुम् इदम् येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पवमान्यः पुनन्तु माजापत्यं पवित्रम् सतोद्यामहुं हिरण्मयम् तेन ब्रह्मविदो वयं भूदं ब्रह्म पुनीमहे इन्द्रः सुनीतिसखमापुनादु पुनादु वरुणः समीच्या यमो राजा प्रमृणाभिः पुनातु मा धातवेदामुर्जयन्त्यापुनादु भूर्भुवस्तुवः तच्छं यो रावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी नः